राम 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 जय श्री राम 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 जेउ नाम धइले न दण्डे काल जम श्रीहरि नाम को एका जपुथिबु मन अशेष दूरित मान होइब दहन जोगी जन मानकर परम कारण संत जन मानक दूरित निवारण राम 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 जय श्री राम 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 जय श्री राम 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 एथु अनंतरे सर्वे सुन रस सार माघ कृष्ण पक्ष जे पंचमी गुरुवार सुख एक दिने परीक्षितंक भवने आचम्बिते मिलिले तांक सन्निधाने दंडक मंडलु हस्ते डोर कौपिन रुद्राक्षर जपमाला भस्म विलेपन राम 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 जय श्री राम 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 जय श्री राम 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 हरि मंदिर रचित नासा अर्ध जाए तंभार कुंडल वेनी कन्नी शोभा पाए तपत कांचन जिणी तेजनोपम कोटि भान जिणी जे अनल नुहि सम दूरु तांकु देखि राजा नंदित मन आसन उठिण कले पाछटी गमन पद 25-50 जाए सेहु गले मुनि किनी मंत्री राजा मंदिरे मिलिले राम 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 जय श्री राम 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 जय श्री राम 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 धूप दीप नैवेद्य बसन चामर नाना रत्ने पूजा कले मुनि पयर दिव्य आसने मुनि की बसाइले नहीं विनय होइण राजा वचन कहई भो मुनि पुंगव तुमे सर्वतापहर पवित्र कर हे मुनि मोर कलेवर कह विष्णु पुराण से पवित्र कथा तब मुख शुणिले खंडिब भव व्यथा राम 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 जय श्री राम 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 जय श्री राम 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 केमंत प्रकारे जे हरिणीर विपत्ति काहे थाई ताहा जे जानिले श्रीपति से कथा संक्षेपे मते कहिब गोसाई से कथा संक्षेपे मते कहिब गोसाई तब मुख शुणिले जे प्रते जीवी मुहि परीक्षित वचने आनंदे सुख मुनि बोइले हो धन्य राजा अट ब्रह्मज्ञानी जहा पचारिल भागवतर चरित सावधान होई तुम्हे शुण नृपसुत राम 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 सुबाहु बोलिण जे कई घोर वन हर पार्वतींकर से अटे क्रीड़ा स्थान तारावती हरिणी चरई तही नीति महादेव प्रसादे न थाए भयभ्रांति गर्भवास हेतु तार अलस गमन
संगते अछंती बेनी बाळुत नंदन। राम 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 जय श्री राम। दैव विपाक कथा के करिब आन, जहा से कपाळे धाता करिछि लेखन। विधि अनुसारे हुए कर्मर उदित, कर्म अनुसारे जीव हुए आत जात। शुभ को अशुभ जे फलई दुख राशि, ताहा न जानिले जीव नुहई विश्वासी। फलदातार करता अटंती ईश्वर, माया नर आत जात करई संसार। राम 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 जय श्री राम। एक दिने हरिणी वनस्ति चरुथिला, विरूपाक्ष शबर जे से स्थाने मिलिला। एमंते हरिणी संगे छंती पिलावेनी, विधाता सुमरी जिक माइला सुरधुनी। तीनी दिन उपासकु मिलिला हार, एक्यणी मारिण मुझे तोसी बिउदर। राम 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 जय श्री राम। बंधु भाई सोदर कुटुंबे संखोलिबी, उदरु समर्पी पुत्र नातींकु लोड़िबी। एमंत पांची सवर मनरे हरस, विधाता सुमरी ओगालई 10 दिश। चौपासे जाल बाड़ पातिला हरसे, पछरे दोहरा अग्नि लगाइला रोसे। निजे धनु धरिण जे द्वार कुरुधिला, धर्मार बोलिण स्थान को पेशी देला। राम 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 राम। निश्चिंत होइण जे हरिणी चरुथिला, मनुष्यर राव शुणी बदन टेकिला। आग पाशरे जे बेध दुई पाशे जाल, पछकतीरे अनल जलई प्रबल। रे रे कार शबद शुभई गुरु टाण, आग को चाहिला व्याध करे धनुर्बाण। लह लह जीवा स्वान आसु अच्छी धाई, मार धरी बोलिण से डाकई तुहाई। राम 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 राम। एहा देखी तरस्त जे होइला हरिणी, मूर्छागत होइण से पड़िला धरणी। सचेत होइण पुणी मने विचारई, हेमंत प्रकारे तू पळाइबी मुही। राम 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 राम। आगकु गले सवर बिंधिब जे सर, पछकु गलेण पोड़ी मरिबी अग्निर। अन्य दिगे गले जे पड़िबी जाले जाई, एथि रहितिले स्वान धरिब मो देही। मोहर संगरे जे मरिबे बेनी पोए,
आबर मरिबे मोर गर्भर तनये राम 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 महाघोर संकट जे पड़िला जीवन उद्धरिण रख मोती प्रभु भगवान मधुदैत्य नासी नामस्ति मधुसूदन दुखी लोक बांधव दरिद्र लोक धन पथ नदी सई मु करिबि किस बुद्धि आतंके डाकुछि मोती रख दया निधि राम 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 जय श्री राम रख रख जगन्नाथ दुखीर संगात तुम्भे न रखिले आज होइली अनाथ हेमन्ते प्रभुंक पादे लगाइला लय जय जय दीनबन्धु जय विश्वकाय जय जय कृपानिधि जगत तारण महाभार निवारण प्रभु नारायण जय जय विपद भंजन दासरथी सात तालरू रखिल भरतिया पक्षी साबत जननी छळे ध्रुव चिंता कला 14 भुवने लोके जाइन बसिला पथ नदी सई मु करिबि किस बुद्धि आतंके डाकुची मोती रख दया निधि रख रख जगन्नाथ दुखीर संगात तुम्भे न रखिले आज होइली अनाथ हेमन्ते प्रभुंक पादे लगाइला लय जय जय दीनबन्धु जय विश्वकाय जय जय कृपानिधि जगत तारण महाभारा निवारण प्रभु नारायण जय जय विपद भंजन दासरथी सात तालरू रखिल भरतिया पक्षी साबत जननी छळे ध्रुव चिंता कला 14 भुवन लोके जाइन बसिला जय जय विश्वपति जगत करता कंस मारी तुम्भे जी रखिल माता पिता राम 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 जय श्री राम रावण को मारी तुम्भे जानकी आनिल लंका गड़े राजा विभीषण को से कल मंदोदरी राणी को जे कल महासती विभीषण राजार से हेला प्रियवती अमर करी रखिल ताकु जुग जुग शरण पंजर तुम्हे अट पद्मनाभ गोपी गोपाल रखिल करे गिरिधरी वेद उद्धरी रखिल शंखासुर मारी अजामिल डाकिला जे रख नारायण केड़े बड़ पापी की वैकुंठे देल स्थान जय जय जगन्नाथ प्रहलादे रखिल नृसिंह रूपेण हिरण्य को विदारिल जय जय जगन्नाथ बळी की चापिल पातालपुर रे नेई गोपी कराइल राम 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 राम
ରାମ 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 ଶ୍ରୀଚରଣେ ଲଦିଲ ଯେ ଅହଲ୍ୟାର ଶିର ପାଷାଣ ଦେହରୁ ସ୍ଥିରୀ ହୋଇଲା ବାହାର ଗଜ ଡାକିଲା ତାକୁ ରଖିଲ ନାରାୟଣ ଚକ୍ର ପେଶୀ ଗ୍ରାହକୁ କରିଲ ନିବାରଣ ତୁମ୍ଭ ଚରଣରେ ମୃଗୀ ଲଗାଇଛି ଲୟ ଗର୍ଭର ବାରାରେ ମୋତେ ହୋଇବ ସଦୟ ରାମ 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 ଜୟ ଶ୍ରୀରାମ ପ୍ରଭୁ ଜଗତ ତାରଣ ନ କରୁ ହେ ଆନ ତୁମ୍ଭ ଶ୍ରୀଚରଣ ତଳେ ଲଗାଇଛି ଧ୍ୟାନ ଜୀବନକୁ ଆଶାଉ ନାହିଁ ଯେ ମୋହର ଏବିନି ବାଳକେ ତୁମ୍ଭେ ରଖ ଚକ୍ରଧର ଅରକ୍ଷିତ ବନ୍ଧୁ ତୁମ୍ଭେ ଦୁଃଖୀ ଲୋକ ବିତ ବ୍ୟାଧର ସଙ୍କଟ ମୋତେ ରଖ ଜଗନ୍ନାଥ ଏମନ୍ତେ ଅନେକ ସ୍ତୁତି କଲା ଯେ ହରିଣୀ ବୈକୁଣ୍ଠପୁରରେ ତାହା ଜାଣିଲେ ଚକ୍ରପାଣି ରାମ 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 ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର କୋଳେ ଯେ ଦେଇଣ ସୀମସ୍ଥାନ ଆନନ୍ଦେ ଯୋଗ ନିଦ୍ରାରେ ଥିଲେ ଭଗବାନ ସରସ୍ୱତୀ ବୀଣା ଧରି ବଜାଉଅଛନ୍ତି ଗାନ୍ଧାର ରାଗିଣ ତାଳ ଆଳାପ କରନ୍ତି କମଳା ବିମଳା ରହି ଆଲଟ କରନ୍ତି ସତ୍ୟଭାମା କାଳିନ୍ଦିଆ ବର ଜାମ୍ବବତୀ ରୁକ୍ମିଣୀ ସହିତେ ଯେତେ ପାଟ ମୁହାଦେ ଯେ ଯାହା ସେବାରେ ରହି ଚରଣ ସେବଇ ସୁବାହୁ ବନ ବୈକୁଣ୍ଠ ସହସ୍ର ଯୋଜନ ଏତେ ଦୂର ଡାକତ ଶୁଭଇ ଘନ ଘନ ରାମ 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 ଜୟ ଶ୍ରୀରାମ ନିକଟେ ଡାକିଲା ପ୍ରାୟ ଶୁଭେ ଅନୁପମ ସହସ୍ରିକ ବଜ୍ର କି ପଡ଼ିଲା ଏକ ସ୍ଥାନ ହର ହର ହୋଇଣ ଯେ ବୈକୁଣ୍ଠ କମ୍ପିଲା ପତି ଆରତରେ ଯହୁଁ ମୃଗୁଣୀ ଡାକିଲା ମୃଗୁଣୀର ଆରତ ଯେ ଫେଳିବେ ଗୋସାଇଁ ଭକତ ବତ୍ସଳ ତ କମଳା ଦେବୀ ସାଇଁ ବାସବକୁ ରାଇ ଆଜ୍ଞା ଦେଲେ ଦାସରଥୀ ଘୋର ବନେ ହରିଣୀ କି ପଡ଼ିଛି ବିପତ୍ତି ରାମ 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 ଘୋର ଜଳ ବରଷ ନଳ ଲିଭି ଯାଉ ବଜ୍ରମାର ସ୍ଥାନକ ବ୍ୟାଧିକୁ ସର୍ପ ଖାଉ ବାତ ଘାତେ ଜାଲ ବାଡ଼ ହେଉ ନାର ଖାର ବାସ ବହେ ସେଠାବକୁ ବେଗେ ହୋଇ ଚଳ ରାମ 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 ଜୟ ଶ୍ରୀରାମ ରାମ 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 ଜୟ ଶ୍ରୀରାମ ଆଜ୍ଞା ପାଇ ଇନ୍ଦ୍ର ଜୀବନ ଚଳିଗଲେ ଚାରି ମେଘକୁ ତକ୍ଷଣେ ଆଜ୍ଞା ସେଉ ଦେଲେ ପବନକୁ ବୋଇଲେ ତୁ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଥିବୁ ଜଳ ବୃଷ୍ଟି ସହିତରେ ବତାସି କରିବୁ
ଶ୍ୱାନକୁ ବଜ୍ରୟ ଯେ ମାରିବୁ ସେ ମରିବ, କିଞ୍ଚିତରେ ଶବରକୁ ପୁରଗ ଗିଳିବ। ଏମନ୍ତେ ମୋ ହରିଣୀର କଷ୍ଟ ହେବ ଦୂର, ସ୍ୱାମୀର କାର୍ଯ୍ୟ ଘେରିଣ ଚଳ ତତପର। ଆଜ୍ଞା ପରମାଣେ ତହୁଁ ଚାରି ମେଘ ଗଲେ, ସୁବାହୁ ବନରେ ଯାଇ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ। ଘଡ଼ଘଡ଼ି ମାରେ ଯେ ବିଜୁଳି ଘନ ଘନ, ତାହା ଦେଖି ମୟୂର ମଣ୍ଡୁକ କରେ ସ୍ୱନ। ରାମ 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 ଜୟ ଶ୍ରୀରାମ। ଦଶ ଦିଗ ଅନ୍ଧକାର କିଛି ତ ନ ଦିଶି, ସୃଷ୍ଟି ପ୍ରଳୟ ପ୍ରବେଶ ହୋଇଲା କି ଆସି। ଅଣଚାଶ ମୂର୍ତ୍ତି ଧରି ବହିଲା ପବନ, ଲିଭିଲା ଅନଳ ଯେ ଛିଡ଼ିଲା ଝାଲମାନ। ଶ୍ୱାନକୁ ବଜ୍ର ଶବରେ ପୁରଗ ଗିଳିଲା, ଏମନ୍ତେ ହରିଣୀର ଯେ କଷ୍ଟ ଦୂର ହେଲା। ଏହା ଦେଖି ହରିଣୀ ହରଷ ଚିତ୍ତ ହୋଇ, ସାଧୁ ସାଧୁ ବିଧାତା ଯେ ବୋଲିଣ ବୋଲଇ। ନାରାୟଣ ସୁମରି ଚାଲଇ ଧୀର ଧୀର, ନବରଙ୍ଗେ ଚାଲୁଛନ୍ତି ବାଳୁତ କୁଅଁର। ରାମ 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 ଜୟ ଶ୍ରୀରାମ। ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ଯାଇ ଆପଣା ମନ୍ଦିର, ଶୁଣ ପରୀକ୍ଷିତ ରାଜା ଉତ୍ତର କୁମାର। ଏମନ୍ତ ପ୍ରକାରେ ଅଟେ ହରିଣୀ ବିପତ୍ତି, ଶୁଣିଲେ ଖଣ୍ଡନ ହୁଏ ଅଶେଷ ଦୁର୍ଗତି। ଦୁଃସହ ବିପତ୍ତି ତାର ନ ଲାଗଇ ଦେହେ, ଅପୁତ୍ରିକ ଶୁଣିଲେ ଯେ ପୁତ୍ର ଜାତ ହୁଏ। ଦରିଦ୍ରରେ ଧନ ଯେ ମୁଖ୍ୟ ମୁଖ୍ୟ ଦାତା, ଚିନ୍ତାର୍ଥୀ ମାନେ ପଡ଼ିଲେ ଜୀବ ସବୁ ଚିନ୍ତା। ସନ୍ଧ୍ୟାକାଳେ ପ୍ରାତଃକାଳେ ସ୍ମରନ୍ତି ଯେ ଜନୁ, ମହାଘୋର ସଙ୍କଟରୁ ରଖନ୍ତି ଭଗବାନ। ରୁଗୁଣୀର ସ୍ତୁତି ଅମୃତମୟ ରସ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରି ଶୁଣିଲେ ବୈକୁଣ୍ଠରେ ବାସ। ବଳରାମ ଦାସ ଗୀତା ଅନ୍ତରେ ଲିହିଲେ, ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ମୃଗୁଣୀ ଯେ ବୋଲିଣ ବୋଇଲେ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ କମଳା ବିଳାସ, ଶ୍ରୀପାଦ ପଦ୍ମେ ଶରଣ ବଳରାମ ଦାସ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ କମଳା ବିଳାସ, ଶ୍ରୀପାଦ ପଦ୍ମେ ଶରଣ ବଳରାମ ଦାସ। ରାମ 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 ଜୟ ଶ୍ରୀରାମ। ରାମ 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 ଜୟ ଶ୍ରୀରାମ। जय श्री राम।